माने के बा कि जौन बबुआ भइल बा वो राम जी बाटे जे जन्म देले बा ओ राजा दशरथ जी बानी, कौशल्या माता बानी और नगरी भइल बा। आज के जलसा सभे लोग देखले हो। आज के जलसा सब लोग देखले बड़ी धूमधाम से पहला जन्मदिन मनावल जाता है। तब भाव लागल बहु है सोनू भैया हे राहुल भैया तने घूमट काढ़ा है तरी आचर लगा पार कुछ दिन पहले को धुन बड़ा वायरल भइल एगो कोठरी एगो खाली हारमोनियम पे और खाली नाल बजत रहे ओही में हरियर साड़ी पहन के एगो नृत्यांगना इतने गोर गोर रहे कितना बढ़िया नृत्य कैले रहे। लोग तो जानता कि आज हो गीत ना गइबो तो डांस ना हो बढ़िया बढ़िया गीत गइबो तो लोग नची ना भाव कौन रहे। अरे कि लाली लाली होठा अरे कि चुआ लैया हो कि रसा चुए ये पुरानिया लोग गाना सुन ले हो पहले की बिजली रानी और राधा रानी यही गीत पर नृत्य करते रही जैसे शुभम भैया। अरे कि लाली लाली होठा अरे कि चुआ लैया हो कि रसा हमारा गोरिया के बोलिया लई लई माने बर्त अब एकरा में तू का रखबो डालडा रखबो कि रिफाइन रखबो कि शुद्ध घी रखबो तोहरा ऊपर भाई सोना जी ते भाग के सहारे हमनी के सोहर गावे के बा। आज बबुआ भइल बने यही सोहर पर बुझा जी के बबुआ के कितना लोग मानेला मोहर देख के बुझा जाई कि माहौल का भाई जाके लोग कितना बबुआ से प्यार करले बबुआ कितना लोग लुटावत ये देखे के बाहु नहीं। अरे कि राजा दशरथ जी कि राजा दशरथ जी अरे कि पीछे नैया हो बधैया। आज राजा दशरथ जी के बबुआ के पहला जन्मदिन बा ओमे सनिया ईसन गायक के बोलावल गेल बा नवरत्न भैया के बोलावल बा मुकुल भैया के बोलावल बा सोना सिंह जी के बोलावल बा तेही में हमें जैसे वाला अरे क्या अरे कि राजा दशरथ जी कि राजा दशरथ जी पीछे नैया हो बधैया हो बधैया जन्म में राम चलो भैया हो बधैया बजता हो बधैया बजता राजा दशरथ जी पीछे नैया बधैया नाम का पड़ी बाबा बाबा को से पुरस्कार मिला। राजा दशरथ जी के पीछे नैया हो बधैया बजता जन्म में राम चलो भैया हो राम चलो भैया हो बधैया बजता हो बधैया बजता जुग जुग जिया सुना भाग भाग जा जुग जुग जिया सुना
हे राजा दशरथ जी के राजा के घर में मोती की कमी हुई। हम शुभम से बोले रही अपनो कौन सा होई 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 अभी सोहर के माहौल चल बा भाई मैं देख जाई संख्या के चली सनी के भागे अगर हमारे भाइयों के बिस्कुट खाए के जुगाड़ हो गए तो करवा हमरा के आशीर्वाद देती। लेकिन एक बाद दोबारा आई लो तो हम लोग केस लिखवा दे। हमारो पेट में गिरा कहे हमारो पेट बा उतने लूटे के बा जितना हमरा से बर्दाश्त हो सके कि जन्म में नाम सोना जी अजीत हलचल ब्रांड है तनी रिम झिम कट्टू देखा दो। आई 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 आइए मुड़की मार के आइए थोड़ा थोड़ा रिम झिम की जोड़ा बा तो जोड़ा नहीं है तो जोड़ा लगाओ। आइए मुड़की मार के अरे की कहो खुशी मनवा लो सबे हमार जब गुरुदेव रहती ए जे जीत हलचल गुरु जी हमार रहती तो कहते कि शोभा नहीं खेते आतना बड़ दुआ आ 20 टकिया पे भरमावत नहीं सब बड़का बड़का नोट दिखाई बबुआ भइलबा ई तो चलते ए घरी 20 के नोट के जमाना बची मने नहीं खेला के थोड़ी के 20 के नोट कहो अब भगवान करिया खुशियां मनावा लो सबे करिया की बड़ी मन भावन लगा आज हमन के पानी है आज 1 लाख रुपया दे तब कह कि का दिहानी है सरकार आज रौला बर्दाश्त करे के मुंह तोपे के हमन के खिसिया तक 1000 के नोट फेंकी 1000 के नोट फेंक के मुंह बंद करी बड़ी मन भावन लगा बड़ी मन भावन लगा आज के समैया बधैया
एकी बिकी कइले रहला नाचो में ठीक ना लगत रहे रानी लो लुटावता अन धन खजानवा रानी लो लुटावता अन धन खजानवा रानी लो लुटावता अन धन खजानवा राजा जी जुटौले बारे गजब जुटनवा ये ऐसा समय है कलाकार जब मंच पे आवेला तो कलाकार के संग संग पौनी हो जाला लगातार पुरस्कार मिलता हमने के सब कोई पुरस्कार देता है लेकिन हमने के को दुगो बात बोलने जाके अधिकार भेटा है ना जी गार्जियन को 7 रुपया के पुरस्कार सबके बार-बार प्रणाम बा यथा जो शिष्टाचार रही रानी लो लुटावता अन धन खजानवा रानी लो लुटावता अन धन खजानवा आज रुआ राजा दशरथ जी बानी तो कुछ राजा दशरथ लेखा काम होखो बाबा है नु यहाँ के बाबा है नु तेजा हम लोग रुसों फूले जाने नहीं जा जैसे माड़ो में दुल्हा रुसेला स आज की बाबा जुटौले बाड़े गजब जुटनवा देखिए हमरा ना कहे के चाहे रौरा होई नहीं है आ नचनिया के 500 रुपया दे के गई नहीं है एकरा मतलब कि रुआ खाली नचनिया के शौकीन बनी बाबा ए बाबा आदि की टुकुर टुकुर ताकना आदि की घुटुर घुटुर खाई ना जियते रहो बबुआ खाती गावे के बा आदि की टुकुर टुकुर ताकना आदि की घुटुर घुटुर खाई ना जियते लार पतोहिया हमर भौजाइए न लगी कि भौजी तोर दूध पिया जियते भौजी तोर दूध पिया जियते टुकुर टुकुर तकना घुटुर घुटुर खइना जियते भौजी तोर दूध पिया भौजी तोर दूध पिया बबुआ के चाचा की ओर से मंटन चाचा बबुआ के मंटन चाचा की ओर से हजारों रुपए के पुरस्कार मिला के हम मंटन चाचा के हजी अच्छा बबुआ के चाचा के प्रणाम बा हमरा ओर से कहां बानी हमर भैया दुल्हे राजा जी जो ना जे सुख के आनंद लेता नहीं आज वहां के पिता बनला 1 साल हो गइल बा बेटा खेलत हो आंगन में जब बाहर से थाकियो के जाते हैं एक खाली बेटा पापा पापा कह के जब गोदी में कूद जाते हैं तो मैं थकान दूर हो जाते हैं जब भौजी पेट से हो तो मेरे का कहले कब जब गोल भी बजाई नहीं है आज किए हो घारी हमारा तो तीत मीठे खाइल
अरे गिराऊ जी घरवा में कितना बेटा हो खेला त कितना जगह भगवती होला कितना जगह मन्नत मांगल जाला कि हे माई हमार बबुआ हो जाए हमार नाती हो जाए हमार भतीजा हो जाए तो हम तोहरा हई हई कराई का करम पैलू परमेश्वर धाम पुइलू कहा पैलू परमेश्वर धाम पुइलू बाबा कइले कृपा सुमार बेटा पैलू